लेकिन हमनी के चलते चलते तनी सा एगो गणेश जी के वंदना करे एक बाद जय बोल के माई के समय दे दिए परदेसी प्रदुमन माई के। लेकिन बड़ा सुंदर एगो लय लागल कैसे हो माइनर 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 एक जगह बोले रहले हां कैसे अरे कि चार बेरियो रहने आवेला दिन भर में आ कहत रे बाबूजी न रहे दे हम घर में अरे तो हो गई नी कांगा मोहब्बत के चौकार देखने नो हम खाली कहूं कि हो गई नी कांगा तो हमरा से लोग छीन ली हम कि हम कहे माल के चौकार आइए हम कोनो रामायण महाभारत के दोहा चौपाई कहे नो तो लोग मुड़ी नीचे हो जाए मुड़ी करती है काहे कि वो चीज है लोग के यादें ना हो हां जी देखी नो हां देखाई त ई है कहल जाला हां बाउर में कोनो कलास ना होला निमन करासो करैला के बाद जल्दी अभ्यास ना होला ननो होला ना जी हालांकि ई गीतिया के हम शिकायत नहीं थे काहे ए गीत के गायक के भी हम शिकायत नहीं थे काहे माल कोई प्रकार के होला रुपया पैसा के हमने के माले कहिले दो चार रुपया के मार लेला के बाद बुझाला कि हम मुख्यमंत्री है वो माले हम ना हां जी दूध दही खाए खातिर दुआर पर पोसी ले ओकरो के माले कहिले घर में बनावे जाला गिट्टी बालू 4 एक 5 एक के मिला के वो माले बनेला हां एगो जोने हमनी के नजर में भी चल रहल बा इहो माले हां लेकिन वो गायक कौना माल बोले बा हां ई हमने किनो बता सकते अकेले सोच लेवली त बड़का गुनाह बा जाकी रही भावना जैसी प्रभु मूरत देखी तेने तैसी लाल चश्मा लगाए लाल लौकी पियर लगाए पियर लौकी उजर लगाए तो साफ लौकी करिया लगाए अनहार लौकी ना लगाए ना लौकी कब अनहार होबो ई तो मोतियाबिन के पेशेंट के बात करती लेकिन हमनी कही है कहे करा यही लैया के सहारा लेके लइका गइले तो गणेश जी से कहले के बाबा ए बाबा बिरहिया काज में कि मंगल वाला साई के भाई अरे आज सुमिरन में खड़ी मंगल बरसाई के भगाई दी कलेश जी आज सुमिरनवा में करी प्रवेश दी रिधि सिद्धि संग ले ले तीन वो यूट्यूब चैनल लागल बा रंजय सम्राट यूट्यूब चैनल है जा जौन के हमने के हर प्रोग्राम में यहाँ के पहुँचीला खूब बढ़िया बढ़िया वीडियो रिकॉर्ड करके पब्लिक के बीच दर्शावे का प्रस्तुति यहाँ के करेला
अच्छा लागेला और ये यूट्यूब बहुत सुंदर चैनल लगल बा बलिया से चल के आइल बानी ये हो चोखा म्यूजिक चोखा म्यूजिक एगो ने बोका म्यूजिक रहल है आ ओकरा जवाब में खुलल मैंने चोखा म्यूजिक एगो हम अपना ठेकैता से राय दे तने के एगो तू गधा म्यूजिक हो हां का भाई जी भाई पर देवे के बा आई ले लेवे के बा जी देखिए संतोष बवारची की ओर से पुरस्कार मिलल बा पता मुस्तफाबाद से नोट किसी भी शुभ अवसर पर उत्तम भोजन बनाने के लिए एक बार सेवा का मौका पुरस्कार दिया बने खाना यहाँ के निमन बनाइला यहाँ के खाना में इतना टेस्ट बा प्रदुमन परदेसी जी एक दिन उनकर बनावल खाना खा के रह गए तो इनकर नचनियावा इनकर मुंह चटक रहे हताजी का दुगोला नु हां दुगोला का जन में हम गायक कलाकार रोशन राजनवा सबके सेवा में उपस्थित बानी बगल में भाई प्रतिबंधी कलाकार के हो प्रदुमन परदेसी जी चल के आइल बारन सुतल बन तो इनको से भी प्रस्तुति देखे के मिली गौरी चैनल के अच्छा आशीष एंटरटेनमेंट देखी तो एगो बहुत ही सुंदर सोनी के कैमरा लगा के आई जा वीडियो रिकॉर्ड कैप्चर कर रहल बानी आशीष एंटरटेनमेंट सबका खातिर भाई से हम प्रार्थना करब कि सब जना के सब्सक्राइबर फॉलोअर धक धक बढ़ो वीडियो पर व्यू मत जाओ जब कुछ इनकम होके तो एनियो ट्रांसफर कर आ जियो फिल्म्स भोजपुरी एगो चैनल लागल बा विदेश से वो चैनल क्रिएट होके आइल डायरेक्ट मोनेटाइजेशन से शुरू भइल बा चाहब कि ओकरो के सब्सक्राइब करी लोग खूब आशीर्वाद दी ना गणेशो जी के सुमिरन आ चलते चलते तनी एगो माई के आ फिर समय दे दिए परदेसी प्रदुमन भाई के लेकिन पखाउज के बाद बजे हां पखाउज कैसे एक बार सब लोग तनी जोरदार जयकारा बोली हमरा के भाई दो हाथ देले भाई हां जेकरा ना होई गोर उठा दी होई तो तारा मोरी पर बैठ जाई कहेला झंडा फहरावेला अपना तहर देह बुझाए कि चीनी के बोरा अरे सब लोग जयकार बोली बोली प्रेम से सच्चे दरबार की बहुत सुंदर ए जी मोजा नहीं आ रहा ई जो हम गीत गावत है हां इमे ननद और भौजाई के बीच के वार्तालाप हां भौजाई अपने ननद से सवाल करता है कैसे तरीका अरे कमने मासे नीमिया हरी हटावा भैली रे नाना तो कमने मासे नीमिया हरी हटावा भैली रे नाना
पुरस्कार ई चोखा म्यूजिक के माध्यम से मिलल चोखा में अल्लाहदारी जंक्शन के माध्यम से मिलल बा। तो दोनों चैनल खातिर हम भगवान से प्रार्थना करन कि 100 रुपए रोवे देले बने 100 रुपए जाई 1000 रेवेन्यू रोवे चैनल पर बन 100 रुपया में 1000 100 रुपया रोवे देले बनी। तो हम भगवान से प्रार्थना करतनी कि 1000 अर्निंग रोवे चैनल पर बन रवा 1000 दे दिला कि ऐसा ही 1 लाख व्यू चल जाई। हां सही बात है भाई व्यू ना अर्निंग कहतनी हम डॉलर बने के कहतनी। कौने मास से निमिया हरियाणा भइली रे ननद आ कौने मास से मैया मोर दुआरवा आइली रे। ई सवाल है एकर जवाब का अरे चोरी तमा से नीली हरिहरा भइली रे हरिहरा भइली रे बाबा चलते चलते उड़ान बोले के बाद परदेसी जी का समय दे आप कहे के बाद अरे की दुनिया में केबा बलवा अरे की दुनिया में केबा बलवा ओ Oh